करुणा के ओकर सामर्थ के हमरे बनाई देखे के नहीं पाई रही। हालेलुया। हाँ, परमेश्वर कहल यदि प्रिय भाई बहन परमेश्वर के समीप में रौरे रहाब तो ईश्वर रौरे के उकर महिमा के प्रकट करी रौरे के अंदर में। रौरे देखे के प्रभु के जाने के परब कि एगो प्रभु मोके रक्षा करलक, ईश्वर मोके देलक, प्रभु मोके देखा लाग। लेकिन आज के आदमी प्रभु के नहीं जैन है, ओमन के लगे ई सब कुछ मोर है के, ई घर के मोय बना, ई गाड़ी के कीने मोय कीने, ई पढ़ुआ लिखवा है के मोय। हालेलुया। मोर घर दुरा के चलाते मोय चलाते, मोर बारी बगीचा इतनी सब जो चास बास है के करत है मोय करत हो। हालेलुया। लूसीफर मोय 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 कहत रहे सब बेरा, पहले परमेश्वर के निखेप करलक पृथ्वी से पृथ्वी में। हालेलुया। प्रिय भाई बहन वाले हमरे कभी मोय नहीं कहा, हमरे परमेश्वर के गिफ्ट में है ही। ईश्वर हमरे के दे है इस शरीर के बना है मोय बना हो, ये शरीर के चंगा भला रही के मोहे चेष्टा करके मैं सुंदर बनाए के रही। आदमी आजकल घमंड करें, आदमी जो बड़े बड़े धनी अरबपति नामी दामी आदमी जो कृपा से ईश्वर के नामी दामी हुई जाए, उमन के प्रभु के गिफ्ट के मालूम नखे, उमन कहनी मोर परिश्रम कई हस्से लगिन मोय पा हो कहे ना। हालेलुया। ईश्वर के मन नहीं माने ना प्रिय भाई बहन, उमन के जीवन में आखिरी में ईश्वर उमन के न्याय करी और उमन के पूछी और A to Z उमन के बताई कि का हुई है नहीं हुई है। हालेलुया। ईश्वर के वचन कहेला प्रिय भाई बहन, यहाँ लिखल है 50 अध्याय के 7 से लेकर के 15 पद तक हमरे मन पढ़ा। हाँ, हे मेरी प्रजा सुन, मैं हाँ। बोलता हूँ और हे इसराइल मैं तेरे विषय साक्षी देता हूँ। हाँ, परमेश्वर तेरा परमेश्वर मैं ही हूँ। हाँ, मैं ही हूँ तेरा परमेश्वर। आगे, मैं तुझ पर तेरे मेल बलियों के विषय में दोष नहीं लगाता। हाँ, तेरी होम बलि तो नित्य मेरे लिए चढ़ती है। हाँ, मैं ना तो तेरे घर से बैल ना तेरी पशुशाला से बकरी लूंगा। हाँ, क्योंकि वन के सारे जीव जंतु और हजारे पहाड़ी के जानवर मेरे ही हैं। हाँ, पहाड़ी के सब पक्षियों को मैं जानता हूँ। हाँ। और मैदान पर चलने फिरने वाले जानवर मेरे ही हैं। हाँ, यदि मैं भूखा होता तो तुझसे ना कहता, क्योंकि जगत और जो कुछ उसमें है वह मेरा मेरा है। हाँ, बस। हालेलुया। ईश्वर कहेल क्या तोर फूल के मोके दरकार रहे नखे, तोर फल के क्या मोके दरकार रहे नखे। क्या परमेश्वर के तो भेड़ी चढ़ावे, बलिदान करबे, बलि करबे तो क्या परमेश्वर कहेल मोके जरूरत है? क्या किसी प्रकार के धन के संपत्ति के प्रिय भाई बहन हमरे अर्पण करब तो क्या परमेश्वर कहेला क्या मोए मोके जरूरत है? ईश्वर कहेल मोके अगर भूख लगता तो मोके तो के मांगे कर दरकार न के केला, नरिया, अंगूर, सेव, नाशपाती या तो प्रिय भाई बहन संतरा कि प्रिय भाई बहन कोई भी चीज। ईश्वर कहल तो जो बलिदान चढ़ा थी, जो नाना प्रकार के चीज देख लगिन ईश्वर लगा थी, परमेश्वर कहल मैं भूखा न खो, क्योंकि सारी पृथ्वी तो मोर है के। हालेलुया। जिस प्रकार इस बागीचा है प्रिय भाई बहन, आई जिस आवामन जो यहाँ चास वास कई है, अपने के खाए के लगिन के कोई इजाजत की जरूरत नहीं आए क्या। हालेलुया। भेंडी खाए के मन करी तो कोई तोड़ के खवाए, और बैगन मन करी तो अलाइन के खवाए, आलू रोपल रही आलू आराम से हक से लेकर के आके भूंज के खवाए। हालेलुया। प्रिय भाई बहन के कोई इजाजत नहीं, ना ही कोई आदमी आए के कोई के लाइन के उमर के रींद बैठ के देमाए उस तरह इमन के आसरा नखे, इमन के अपना है के उगो। बोले परमेश्वर का है जितना दुनिया के संपत्ति है सब कुछ मोर है के, फल मूल से लेकर के सारी चीज, सारे जीव जंतु पशु पंछी जितनी टोटल विषय मोरे है के। अगर मुके भूख लगता तो तोके मुके काहे के जरूरत नहीं, क्योंकि मैं मार के खाए पर तो ईश्वर कहेला चारों के मैं जानो ना, गारू छेगरी के मैं जानो ना, मुर्गी छेगना के जानो ना, जंगल के पशु पंछी के टोटल A to Z में जानो ना कहल ईश्वर। हालेलुया। प्रिय भाई बहन ईश्वर के सम्मुख में किसी प्रकार के दान भेंट के जरूरत रखे, कोई चीज के अर्पण चढ़ाव के जरूरत रखे, परमेश्वर के सब कुछ टोटल है के। हालेलुया। रावरी के राती 4 बजे उठ करके प्रिय भाई बहन फाल मूल चोरा चुरू के लाइन करके प्रिय भाई बहन ईश्वर के समर्पित करे की जरूरत रखे, ईश्वर मना करेला। हालेलुया। क्योंकि अगर फल खाए के मन करी तो मैं तो कही देबो, अगर केला खाए के मन लगी मैं तो कही देबो, नेड़िया खाए के मन लगी मैं तो गोल रे कहबो। हालेलुया। मैं का तो के मांगबो, क्योंकि सब कुछ तो मोरे है के। हालेलुया। ईश्वर का संसार इस पृथ्वी का टोटल विषय वह है कि क्या मैं बैल का मांस खाऊं या बकरे का लहू पीऊं? ईश्वर कहल का मैं गारू के गोश्त के खाबो, क्या क्या बकरे के लहू के मैं क्या पीबो? हालेलुया। ईश्वर कहल परमेश्वर को धन्यवाद का ही बलिदान चढ़ा। बाइबल कहाथे, ईश्वर के धन्यवाद के ही बलिदान चढ़ाओ। लाखों क्रिश्चियन, लाखों परमेश्वर के आदमी परमेश्वर के आराधना के दिन में आए के प्रभु के धन्यवाद नहीं करे ना, ईश्वर नाराज रही, कितना दुखित रही कि प्रिय भाई बहन, ईश्वर के देवाल जिंदगी जो पावल आशीष, उकर कृपा, उकर करुणा के मन भुलाए करके विसराए जाए। हालेलुया। रावरे के आइश प्रभु के धन्यवाद करा कि रावरे के प्रभु बोला है। रावरे संडे आए करके है, प्रभु धन्यवाद कि तुम जीवन के दिले, इस जिंदगी के देहिस, इस परिवार के देहिस, इस घर के देहिस। जो कुछ भी रावरे के पास से आए, ईश्वर के गिफ्ट है कि प्रिय भाई बहन, हजारों आदमी के घर नखे, द्वार नखे, परिवार नखे, पत्नी नखे, बेटा नखे, बेटी नखे, प्रिय भाई बहन, बहन नखे, भाई नखे, माए नखे, बाप नखे। आज यदि राउरकेला में रावरे उठ करके निकल जा बिहाने या तो रात्रि में, तो कई आदमी प्रिय भाई बहन रोड में पड़ल है, सुतल है। मगर प्रिय भाई बहन, माछड़ चबाथे, मच्छी बैठा थे, उमन के रोही जिंदगी है। रिक्शा चलाते हैं, उसी में सुताते हैं, खाते हैं, पियाते उसी में। ना परिवार है, ना घर है, ना द्वार है, ना जगह है, ना जमीन है, ना कुछ भी बायोडेटा, कुछ भी उमन के जीवन में कुछ भी न थे। बड़े बड़े शहरों में, बड़े बड़े गांव में इसी प्रकार है, बहुत सारे आदमी, बहुत सारे मनुष्य। लेकिन आज रावरे धन्यवाद करा परमेश्वर के कि रावरे के परिवार के टोटल चीज है, हर विषय है, हर वास्तु है, हर एक विषय है। और परमेश्वर कहेल, ना तोर गारू चाहिए, ना तोर छेगरी चाहिए, ना तोर फलमूल चाहिए, ना फूल चाहिए, ना किसी चीज की आवश्यकता है। परमेश्वर कहेला, तो धन्यवाद के ही बलिदान चढ़ाओ। हालेलुया। मतलब परमेश्वर के धन्यवाद करे काओ, परमेश्वर के आराधना करे काओ, प्रभु के स्तुति कर, प्रभु कर बड़ाई कर, प्रभु कर महिमा कर। इस विषय के कभी ना भुलाओ। हालेलुया। मोर भाई बहन, मनुष्य का करें? सोमवार, सन, मंगल, बुध, बिफे, शुक्र, शनिचर रात घाट काम करें। हे प्रभु, ताकत दे, काम करे के लगे और काम मिलोग और बेनिफिट हो और उन्नति हो और पैसा मिलोग और धन मिलोग और बहुत कुछ हो, सब कुछ हो, सब कुछ परमेश्वर दे। संडे में टाइम रखे, बाजार जाए कहे, इन्हें जाए कहे, उन्हें जाए कहे, वो मोर दीदी बोला है, मोर भाटू बोला है, वो गांव वाला बोला है, गांव में पार्टी है, गांव में छाटी है, गांव में प्रोग्राम है, हुआ ही नहीं है। लेकिन जो परमेश्वर सोमवार से लेकर शनिवार तक तो लेकिन हर एक चीज, हर एक विषय के अरेंजमेंट करलक, पूरा करलक, देलक, उस परमेश्वर के धन्यवाद करे के लेकिन भी समय रखे। रावरे के पैसा ईश्वर नहीं चाहेला। रावरे के देवाल आशीष के लाइन के प्रभु के देख लगी, रावरे के नहीं मांगा थे। परमेश्वर कह तो धन्यवाद कली तो दे, ईश्वर के सामने अटेंड कर, ईश्वर के धन्यवाद कर। हे प्रभु, तोर महिमा हो कि तुम्हार जिंदगी देले, खुशियां देले, आनंद देले, सफलता देले। ये आसरा रावरे से प्रभु करेला। प्रिय भाई बहन, हालेलुया। हर एक परमेश्वर के कहलाने वाले भाई बहनों के आसरा परमेश्वर यही कहे कि मोर बेटा आए करके धन्यवाद करी, आज मोर उस कार्य के प्रशंसा करी। आज गवाही देने का मकसद यह है कि प्रिय भाई बहन, आज चार आदमी के सामने ईश्वर जो रावरे कर लगिन कही है, उके डिक्लार करे। हालेलुया। वो है कि गवाही, ताकि प्रिय भाई बहन, ईश्वर आनंदित हो, खुश हो, प्रिय परमेश्वर और महिमानित हो। हालेलुया। मगर मनुष्य जबकि सब कुछ ईश्वर दी है, टोटल A to Z दी है। प्रिय भाई बहन, एक गांव में एक जगह में प्रोग्राम जाए रहो और प्रिय भाई बहन, रास्ता सारा देखा तो घने जंगल है। लेकिन जब उस गांव के आदमी जे मन मुख्य बुला रहे, उमन बताएं कि पास्टर, तो क्या अंदाज नहीं रही कि यहाँ चार तला बिल्डिंग रहे, तो क्या अंदाज नहीं रही कि यहाँ बहुत बड़ा पानी का टंकी रहे। मोके कहे नहीं, तो क्या अंदाज नहीं रही कि यहाँ लाइन लाइन कई सारे क्वार्टर रहे, तो क्या अंदाज नहीं रही कि यहाँ बहुत बड़ा मार्केट और बाजार एक समय में बैठा रहे। ज्यादा नहीं, 5 साल के बाद मैं बता तो कहे ना, और इतनी दिनों में सब कुछ ढंग से गिला। आज जंगल से भर गिला, आज रोड के ठिकान रखे, आज पूरी बिल्डिंग टूट गिला, आज बड़े बड़े बिल्डिंग टूट गिला, बड़े क्वार्टर चल गिला, हजार आदमी यहाँ रहत रहे, बड़ा मार्केट होत रही जगह में। सब बेरा यहाँ बाजार मार्केट आदमी के भीड़ बढ़ा रहे, लाइन रहे, सब कुछ रहे, बड़े बड़े ट्रांसफार्मर लगल रहे, सब बेरा पुलिस तैनात रहे, सब बेरा गार्ड रहत रहे। लेकिन जब से कंपनी घाटा में चल गया, कंपनी बंद हो गया, सारे बिल्डिंग टूट गया, सब कुछ नष्ट हो गया और कुछ नहीं होला, बस केवल जंगल ही जंगल रह गया। हालेलुया। हम अपनी भाई बहन, परमेश्वर के देवाल चीज सब कुछ के प्रभु अगर चाहिए तो चुटकी भर में रावण के बड़ा कर सकेला। परमेश्वर चाहिए तो चुटकी भर में रावण के नामो निशान मिटा दे सके। हालेलुया। वही परमेश्वर के आदमी स्मरण नहीं करे, ये मेरा है, एक गाड़ी किसने कमाया? मैंने, मेरे पावर है के कोई माई का लाल कही दे कि मोह कमा हो, लेकिन वो भुलाई जाए कि सर्वशक्तिमान के दे है। अरे, तेरे जैसा ज्ञानी, पंडित, बुद्धिमान तो आए और गए। हालेलुया। कुछ नहीं कर पाया है। हालेलुया। प्रिय भाई बहन, कितनी आदमी रोड में घुमात हैं, उकर लेखेन, मोर लेखेन, रौरे केर लेखेन। हालेलुया। प्रिय भाई बहन, कुछ नहीं करे पाई है, न घर रहे, न द्वार रहे, न गाड़ी रहे, न साइकिल रहे, न कुछ जगह है। हालेलुया। प्रिय भाई बहन, ईश्वर के गिफ्ट है के इस बात के कभी इंसान के भूले के नखे, इस बात के मनुष्य के स्मरण करे का है। जो कुछ भी है, हे प्रभु धन्यवाद के ही बलिदान चढ़ाओ। प्रभु धन्यवाद, आज गोश खा तो धन्यवाद। प्रिय भाई बहन, खाए से पहले रौरे प्रार्थना करिल कि नहीं करिल? आज से प्रार्थना शुरू करा और खाना है, धन्यवाद करा। धन्यवाद परमेश्वर, इस भोजन के लगे मैं तो धन्यवाद करा थो। हालेलुया। इस भोजन के शुद्ध कर, पवित्र कर, बस जो इतनी छोटी सी प्रार्थना प्रभु चाहेला। हालेलुया। प्रभु धन्यवाद दे तो गोश भात दे, धन्यवाद तो साग भात दे, धन्यवाद मैं बासी भात और आलू चटका खात हो। हालेलुया। धन्यवाद प्रभु मिर्चा से खात हो। ये भी बहुत है के जथेष्ट है के और परमेश्वर जाने ला रौरे के इतनी आई जरूरत है। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन हो, लेकिन टोटल चीज, टोटल विषय गिफ्ट ऑफ गॉड, हर बातें परमेश्वर के करुणा, हर बात ईश्वर के ब्लेसिंग है के हर बात ईश्वर जो कुछ भी रौरे के साथ में होते है वो ईश्वर के करुणा, ईश्वर के दया, ईश्वर की उपस्थिति है कि इस बात के धन्यवाद करे ना बुलावा। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक माता पिता कर बिगड़ाल बेटा रहे ना, प्रिय भाई बहन मन माई बाप के दुख देन, चोट देन, तकलीफ देन, परेशान करे ना, पी पी करके लड़े कर प्रतिदिन मोके फोन आवेला आदमी मन के, बहुत सारे आदमी मन के कि बेटा हरे सिन कराते, बेटी हरे सिन कराते, उस माँ बाप के कितनी तकलीफ अनुभव होते, उसी तरह तोहर परमेश्वर के मोर ईश्वर के हमार परमेश्वर के उतनी तकलीफ लगल कि जब हमरे मन के मुंह मोड़ करके भागी। हालेलुया। आज तो मोए मोर दीदी भाटू बोला है आवी हफ्ता। हालेलुया। प्रिय भाई बहन, ईश्वर इंतजार करेल के और धन्यवाद करा। प्रिय भाई बहन, एक उत्तम बेटा के समान, एक उत्तम बेटी के समान ईश्वर के पासे पहुंचाब, ईश्वर के पासे आवाब, ई ईश्वर के आसरा है। बरकत क्यों नहीं होएला? बहुत सारे आदमी कहे पास्टर, जब जब बिनती जात रहो और घर में सब कुछ ठीक ठाक होत रहे, बिनती बंद कर दो कैसे में फिर घुर गिला क्या? और घुरी नहीं तो उसने रही क्या? हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, बरकत रुक जाएला जब आशीष के स्रोत चालू हो जाए, आदमी ईश्वर के भूल जाए ना। प्रिय भाई बहन, आज तोरी ई बात के सोचा जबकि चंगाई के स्रोत खुल गया है, आशीष के स्रोत खुल जाए, बरकत के स्रोत खुल जाए, तो इस बरकत और इस आशीष के स्रोत लाइफ टाइम कैसे चाले के सोचा। प्रिय भाई बहन, नहीं कि इगो स्रोत खुल गया कि गो खुशी होई करके बंद विनती प्रार्थना ईश्वर के पास से, तो स्रोत बंद हुई जी। हालेलुया। बरकत बंद हुई जी, ईश्वर की उन्नति बंद हुई जी, ईश्वर के आशीर्वाद बंद हुई जी, सब कुछ ब्लॉक हुई जी। हम ईश्वर की भूलनी, ईश्वर के आशीष रुकते जी और रुकने वाला शैतान है के उस सब कुछ रुकते जी। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन से लेकिन परमेश्वर के धन्यवाद करे हमरे के कभी भूला के नखे। मोर प्रिय भाई बहन, ईश्वर के सर्वदा धन्यवाद कराब। ईश्वर धन्यवाद परमेश्वर की मैं कुआरमुंडा से घर घुरलो प्रभु, बहुत बहुत धन्यवाद। बहुत सारे लोग घूरे नहीं पई रहे प्रिय भाई बहन। हालेलुया। बिहाने उठते साथ हे पिता धन्यवाद कि मैं आज के दिन देखे परलो, रात सुते बेरा धन्यवाद परमेश्वर कि दिन सारा तुम मोके काम धाम करुवाले हिने से हुने जाए लेकिन सामर देले और जाए घुर के आज मैं खाए पी करके आराम से सुते जाते से लगे प्रभु धन्यवाद। हालेलुया। मनुष्य के पास मोबाइल देख देख के ईश्वर के धन्यवाद करके समय रखे। प्रिय भाई बहन, ईश्वर के धन्यवाद करा, ईश्वर की स्तुति और प्रभु वही चाहेला। परमेश्वर और इससे कोई छिगरी नहीं चाहे, ना गारू चाहते, ना मुर्गी चाहते, ना चिंगना चाहते, ना कटोरी चाहते, ना प्रिय भाई बहन कसरी मुर्गी चाहते, ना कुछ चाहते। ईश्वर और के धन्यवाद के बलिदान चढ़ाए कहते धन्यवाद देवा ईश्वर के। Thank you Jesus, धन्यवाद परमेश्वर इस जीवन के लगे। प्रिय भाई बहन, कहा ये गिफ्ट है के प्रभु के। हालेलुया। ये गाड़ी जो कीन होई को परमेश्वर के गिफ्ट है के। हाँ मोय कीन हो, बहुत मुश्किल से कीनो, पैसा जुमा जुमा कीनो ना कहा। हालेलुया। ये प्रभु के दयालु कृपालु प्रभु के गिफ्ट है के। हालेलुया। वो मुके सहायता कला, वो मुके दे है प्रत्येक विषय के है कहा। ये घर हाँ मोय बना हो ना कहा, ये परमेश्वर के देवाल गिफ्ट है। हालेलुया। ईश्वर बना है प्रिय भाई बहन, ईश्वर कैसे बना है और सोचा तेरा मुँह कमाए के कीन हो, कैसे ईश्वर बना है। हालेलुया। अगर शरीर सेहत बीमारी कर देता है तो कमाए पड़ता क्या? हालेलुया। ईश्वर और के चंगा भला रखला, और के सुस्त र मजबूत रखला से लेकिन 8 घंटा काम करी और पैसे कमे घर घुराती, बेटी ठीक, बेटा ठीक, पत्नी ठीक, घर ठीक, सब ठीक, रख दे रे पैसा के 5,000 के ना खर्चा कर घर के बना। हालेलुया। अगर बेटी बीमार हो तक तो चल चल चल, बेटा बीमार हो तक चल, पत्नी बीमार हो तक चल, तो 5,000 जो सेविंग करा थी जाता के की बार। पहले कहा, परमेश्वर के बनाल घर है के, परमेश्वर के देवल गाड़ी है के, परमेश्वर के देवल साइकिल है के, परमेश्वर के देवल सांस है के, परमेश्वर के देवल जीवन है के, परमेश्वर के देवल शरीर है के, प्रिय भाई बहन, और किसी और के ना लगे, परमेश्वर के रह के। और परमेश्वर के वचन कहेला, धन्यवाद के ही बलिदान चढ़ाओ। प्रभु के धन्यवाद दे, परमेश्वर की स्तुति कर, परमेश्वर के बड़ाई कर। ईश्वर की महिमा तोर ओठ में, तोर जीवन में, तोर प्रति वार्ड में परमेश्वर होना जरूरी है। हालेलुया। तब प्रिय भाई बहन, बरकत और आशीष रौरे के घर में अनाप शनाप होई। रौरे ओके बटोरे के नहीं पराव, ओके पोटरे के नहीं पराव, ओके रखे के नहीं पराव। इतनी ब्लेसिंग, इतनी आशीष, इतनी कृपा, इतनी अनुग्रह रौरे के घर में बरसी, जबकि हमरे परमेश्वर के नहीं भुलाओ, उकर प्रशंसा करे के नहीं भुलाओ, उके धन्यवाद करे के नहीं भुलाओ, उकर देवल उपकार को हमरे नहीं भुलाओ, तो प्रिय भाई बहन, हमरे कभी भी गरीबी, बेरोजगारी, लाचारी, बेबसी, तकलीफ, क्लेश, मुसीबतें, संकट, समस्या, इस सारे विषय के हमारे पर कभी सामना नहीं करा। और बाइबल कहेला, हालेलुया, परमेश्वर को धन्यवाद का ही बलिदान चढ़ा और परम प्रधान के लिए अपनी मन्नतें पूरी करो। दूसरी बात है कि अपनी मन्नतें पूरी कर। हे प्रभु, मोए बिनती में आहो, आज पहली बार आहो। ईश्वर, मोर अगर कमर के दर्द ठीक हो जो मोर हारे तुआरा मो अगले तुआर से फूस। हालेलुया। बहुत सारे आदमी कहें, ब्रदर, प्रार्थना कर दे, हमरे बॉम्बे में है, दिल्ली में है, गुजरात मद्रास में यही काम करा थी, अच्छा से काम करा, अच्छा महीना दिन में जरूर महीना में जब पेमेंट पाओ, ईश्वर के हमरे बलिदान चढ़ाव। मगर उसे ना कहा, अगर मुकर जावा तो असुविधा है। हालेलुया। नहीं पास्टर, हमें सच में, अगर सच में तो सच है, परमेश्वर तो हर 10,000 पेमेंट आए तो 20,000 बदला दी, 20,000 आए तो 40,000 बदला के, लेकिन टाइम नहीं लगी, याद रखा। हालेलुया। यदि हमरे वादा जो करा थी का पक्का निभा थी तो परमेश्वर के बरसात देख लगी भी का पीछे नहीं हटी। हालेलुया। ये बाइबल कहेला, और परम प्रधान के लिए अपनी मन्नतें पूरी करो। जो मन्नतें तुमने मांगा है, जो चीजें तुमने कहा है, ईश्वर को उसे पूरा करने में चौकसी करना। हालेलुया। विमुख मत होना। ईश्वर के शास्त्र कहेला, जो कई ही जो करबो, आमू नहीं आबो, ठीक से बात कर। हालेलुया। ये भाई बहन, परमेश्वर की जो मन्नत थी मांगी होगा पूरा करे कहे। हे ईश्वर, मोई करे चाहत हो, पूरा करा। परमेश्वर रौरे के जीवन में आशीष करी। हालेलुया। वादा कर पक्का बना, जुबान कर सच्चा बना। परमेश्वर जैसे पवित्र है, हमरे के भी पवित्र बने कहा थे प्रभु। परमेश्वर का धन्यवाद कर बलिदान चढ़ाओ। हालेलुया, हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, मैं बहुत रोगी हो पास्टर, और मैं ऐसे गलती के नहीं करमो, बहुत मना करें, ना पी, ना पी, ना पी कही के मोरुक पीलो और बहुत तकलीफ में हलो। आई जगह पे ईश्वर मोके ठीक करी बोले पीना बंद कर। हालेलुया। विनती करल पीछे चंगा होला, कैसे रहे अखन ठीक आहो, वैसे आओ 2 हफ्ता के बाद यदि जबरदस्ती करला खन का ठीक मार तो बीमारी घुरी की नहीं। जब डबल घुरी हलो, मैं ईश्वर के काला जी बताबो। हालेलुया। मुखे बोला पर विनती करेगा, औरे दर्दा, औरे पेट को बथा थे, औरे फूला थे, और मैं का कहबो मैं ईश्वर के? एक बार तो कहलो, प्रभु कहा थे और नहीं पी, नहीं खाई, बदमाशी नहीं करी, ईश्वर तो महिमा करी कहा थे अपने कहीं के, तो मैं तो एक रिक्वेस्ट चढ़ा। और दोबारा जब वही करबो, का लाजे मैं ईश्वर के मांगबो, का लाजे प्रार्थना करबो, का कहबो? हालेलुया। मैं चीज के सोचो ना। हालेलुया। पर प्रिय भाई बहन, ईश्वर कहल, अपनी मन्नतें पूरी कर। जो सोची, जो विचार कर, जो कही, उके कर। हालेलुया। हिने हुने होए के नखे, प्रभु के सम्मुख में समर्पित करू। जिंदा परमेश्वर के रौरे के जैसे तकलीफ लगे है, आदमी को आबो कह रहे नहीं अलग तकलीफ लगे, रौरे के मुखे तकलीफ लगे, ईश्वर के भी तकलीफ लगे। जिंदा परमेश्वर है के। हालेलुया। हमर सामने रहेल, हमर पासे रहेला, हमारे नजदीक रहेला, सबेरे इर्द गिर्द घुमाते प्रिय भाई बहन। हाँ, रौरे के माता पिता भले कोई नहीं देखा है, रौरे के गांव घर समाज साथी फ्रेंड कोई नहीं देखा है, लेकिन ईश्वर 24 घंटा रौरे के देखा थे, रौरे के सामने मौजूदा है, रौरे के सामने खड़ा है। हालेलुया। प्रिय भाई बहन, हर परिस्थिति में वो कही है, मैं ना तो के छोड़बो और न कभी त्याग। वो कही है परमेश्वर, वो रौरे के कभी नहीं छोड़ी। कोई परिस्थिति में आई, कोई अवस्था में आई, कोई भी हालत में आई, रौरे के कभी नहीं छोड़ी। मगर प्रिय भाई बहन, हमरे परमेश्वर के सम्मुख में बेइज्जती, शर्म और प्रिय भाई बहन, ईश्वर के नजर में छोटा और घृणित बने के लिए हमरे मन काम प्रतिदिन करा थी। ईश्वर कहे, जो मन्नते तो मांगी सके पूरा कर, वो निभाओ, ईश्वर कहेला। हालेलुया। प्रिय भाई बहन, जो भी मन्नतें हमरे प्रभु से मांगेला, उके परमेश्वर के सम्मुख में सर्वदा ध्यान रखे, कहे कि नहीं, मोए परमेश्वर के सम्मुख में जो करार करत हो, उके निभावो। हालेलुया। उकर पछे कहल 15 अध्याय में देखा, हाँ। और संकट के दिनों में दिन तुझे मुझे पुकार। बस। और तू मेरी महिमा करने पाएगा। यहाँ लिखा है, और संकट के दिन में मुझे पुकार, मैं तुझे छुड़ाऊंगा। तब कब? जब परमेश्वर को धन्यवाद करोगे, उसके बाद अपनी मन्नतें को पूरा करोगे, जो जुबान से निकाले उसे निभाओगे। परमेश्वर कल उसके बाद, और संकट के दिन में मुझे पुकार और मैं तुझे छुड़ाऊंगा। हालेलुया। प्रभु के वादा है के, प्रतिज्ञा है के ईश्वर के धन्यवाद करा, परमेश्वर के सामने पवित्र रहा और प्रभु कहे तो ओकर पाछे तोरे संकट के समय में मोके पुकारा, मैं तोर सुनाथो के नहीं सुनाथो। हालेलुया। प्रिय भाई बहन, जॉनी लीवर कहत रहे, मैं प्रतिदिन कहो नहीं, हर संडे और वही सेंटेंस सब मेरा सामने आवेला। हालेलुया। कहेला आदमी आज बड़े पढ़ा लिखा, मैं बहुत पढ़ो ना, मैं पढ़ा लिखा है को, मैं बहुत ज्ञानी है को, मैं सब किताब पढ़ो ना, सब कुछ करन। ईश्वर के का दरकार है? हालेलुया। का जरूरत है? ईश्वर के कोई जरूरत नहीं है। मैं तो पैसा है, धन है, पैसा, बीमार हो फट से हॉस्पिटल जाओ ना, अच्छा अच्छा डॉक्टर के मैं फोन में रही हो, चुटकी मार ले मन हमार घर आवे ना, या तो मैं जाओ ना बड़े बड़े हॉस्पिटल में, मोर मोर लगी सब जान पहचाना है। हालेलुया। ओकिट कोर्ट कचेरी में सब जगह में मोर नाम पहचाना है, सब जगह में करेक्ट पर। ईश्वर के का मतलब है? हालेलुया। जोन आदमी ईश्वर ईश्वर का रहते हैं, ढोंगी है कहीं, वो भोकुआ है कहीं, वो बुढ़वा है कहीं, मनुष्य का है ना। लेकिन जब ही इंसान के अंदर विपत्तियां आई, संकट आई, क्लेश आई, हॉस्पिटल लेके जब आए, वही डॉक्टर, वही नर्स, वही मेडिसिन कहे कि अब तो हमारे ऊपर कोई काम न खे, अब तो ऊपर वाला के हाथ में रहा। हालेलुया। तब वो पुकार करी ऊपर वाला के। हालेलुया। कि ऊपर वाला, तब जनी लीवर कहेला, जब समय रहे तो कभी पुकार कर ले नहीं। हालेलुया। जब खोजे के रहे तो कभी खोज ले नहीं। जब तो के पावे के रहे से बरात ईश्वर के तो कभी, अब आखिरी टाइम में क्या फायदा? समय तो खत्म हो चुकी है, वक्त नष्ट हो चुकी है। हालेलुया। अब का फायदा? कंद ले, गागा ले, गिड़गिड़ा ले, थोसड़ा ले, कचड़ा ले, अब तड़प ले, का फायदा है? हालेलुया। जब दरकार रहे से बेरा तो ईश्वर के कभी याद ही नहीं होला, कभी प्रभु के स्मरण नहीं होला, भला काहे के बुरा काहे के याद नहीं आला। हालेलुया। प्रिय भाई मेरे, बाइबल का है, यदि परमेश्वर के धन्यवाद करबे और परमेश्वर के जो मन्नतें पूरा करबे तो परमेश्वर कहल उकर बाद ते संकट के दिन में ते मोके पुकार और मैं तो के छोड़ावो कहेला। हालेलुया, हालेलुया। आज राउर के प्रार्थना ईश्वर सुना थे, राउर के प्रार्थना के प्रभु स्वीकार करत थे। उस बाहिन कहेला, और प्रिय भाई, सडन उकर जीवन में एक बीमारी आला, अचानक वो सेंसलेस हो गला, अचानक बेहोशी हालत हो गला, उकर सामने जो रहन उकर आवाज के मशीन फोन में, प्रिय भाई, कितना व्याकुलता रहे उमन के आवाज, कितने डरावना रहे उमन के आवाज, लेकिन मैं प्रार्थना कर लूं विश्वास के साथ और इस बहन के प्रार्थना परमेश्वर सुनलक और हमारे मन के बीच में एक जीवित खड़ा है। हालेलुया। प्रिय भाई बहन, ईश्वर कहते धन्यवाद के बलिदान चढ़ाओ और परमेश्वर के मन्नतें पूरी कर, उकर बाद संकट में तो मुके पुकार, मैं तो के छोड़ाओ। हालेलुया। और प्रिय भाई बहन, और यहाँ जितना भी बैठी और याद करके पुकार करके देखा, परमेश्वर और के नहीं सुना थे कि जरूर सुनी रौरे के। हालेलुया। क्योंकि रौरे ईश्वर के नजदीक ही, ईश्वर के स्मरण करा थी, ईश्वर की याद करा थी, ईश्वर के धन्यवाद करे के लगी ना जी जगह में मौजूद है। हालेलुया। ये भाई बहन, आज हुई सके रौरे के कष्ट लगा थे 2 घंटा बैठे गले, रौरे के तकलीफ लगा थे 2 घंटा बैठे गले, समय से पहले रौरे के पत्नी चल रे कह के जबरदस्त लाइन भी क्यों ना रही। हालेलुया। रौरे के बेटा बेटी के खींच लाइन के क्यों ना लाइन ही मर प्रिय भाई बहन, लेकिन इस सबसे महत्वपूर्ण और पवित्र स्थान पर रही रौरे जो प्रिय भाई बहन, रौरे संकट के समय में ईश्वर के पुकार कर अब सुने हो सके तो 108 के गाड़ी रौरे के घर पहुंचते पहुंचते रौरे के जान चल जाए पड़ेला। हालेलुया। मगर जब भी रौरे ईश्वर की पुकार कर, वो सडन रौरे के सामने मौजूद रही। हालेलुया। संकट के समय तू मुझको पुकार और मैं तुझे छुड़ाऊंगा। डायरेक्ट प्रभु यीशु मसीह कहेगा, प्रभु रौरे के छोड़े किसी भी परिस्थिति, कोई अवस्था, किसी भी घड़ी, कोई भी परिस्थिति, किसी भी क्षण परमेश्वर और के कभी नहीं भूले, कभी नहीं त्यागी, कभी नहीं छोड़ी। जितना जन ईश्वर की उपासना करा थी, जितना जन प्रभु के धन्यवाद करा थी, उकर लगिन आइज प्यासा लही। ये भाई बहन, उकर लगिन आइज तड़पा थी, प्रभु लगिन आज समय निकला थी, यीशु लगिन आज व्याकुल हो थी, प्रभु के धन्यवाद करे, उकर वचन सुने के लगिन आज तरसा थी। ये भाई बहन, ईश्वर के लगिन आज पूरा ये भाई बहन भूखाल प्यासल कर समा रही। परमेश्वर कहल, मैं तोके छोड़ाबो। हालेलुया। जितना बड़ा फंदा उसे तो फंदा और के जीवन में आवी नहीं, आदि बाई चांस कभी आए गला तो रौरे के डराए के कोई जरूरत नहीं। हालेलुया, हालेलुया। रे भाई बहन, क्योंकि रौरे के ईश्वर रौरे के समीकट है, सौरे के निकट है, प्रभु के नजदीक है। वही लगिन मोर प्रिय भाई बहन, प्रभु का धन्यवाद करना जरूरी है, स्तुति आराधना करना जरूरी है, परमेश्वर के बड़ाई करना जरूरी है, परमेश्वर के वचन सुनना बहुत जरूरी है। हालेलुया। आज के दुनिया में पैसा बहुत है, आज के दुनिया में सोना के ताकत बहुत है, आज के दुनिया में बड़ा नाम के ताकत बहुत है, आज के दुनिया में जेकर पास नाम, पहचान, शोहरत, शबरत है, उकर पावर बहुत है। मगर प्रिय भाई बहन, यीशु के सामने सब छोटा है, सब जरूरत सब नीचे है। प्रभु के बिना सब अधूरा है, सब अनकम्प्लीट है, सब कमियां है, सब बेकार है, सब छोटा है। जितनी रुपया, जितनी धन, जितनी संपत्ति, जितनी सोना, जितनी रुपा, सब जीरो, सब जीरो, कुछ भी काम नहीं देने वाले। हालेलुया। यीशु मसीह के नाम ही अंत में सब काम कर पूरा कर सके, सारे काम के रौरे के पूरा कर सके, सफलता कर सके, रौरे के दे सके, सारी चीजों में से रौरे के मुक्ति, उधार, छुटकारा दे सके। हालेलुया। हालेलुया। भाई बहन, पिछली बार कही रहो, 5 लाख लेकर के डॉक्टर के सामने रख दिला। मेरा बेटा एक्सीडेंट हुई है, सांस नहीं चलाते डॉक्टर, आज एडवांस में 5 लाख देते हो, मोर सोना भरल है, राइखो तिजोरी में 3 करोड़ के, मोर बेटा के सांस खाली चल गेलक, 3 करोड़ तोर गोद में डाल देबो। हालेलुया। कहले, 5 करोड़ ओ धुने दे, ऊ ले गेलक, मैं का ओके दे दे। हालेलुया। दे दे ओके, मोर तो जितना रहे वो कर सी रहलो, और ई पैसा मोर का काम दे? हालेलुया। जिहार दे रहे उ नहीं जा है, उकर पासे जा, ले जा पैसा के। हालेलुया। वो महान परमेश्वर तो पैसा नहीं चाहेला, वो महान परमेश्वर तो रौड़े के 5 करोड़ नहीं चाहेला। ईश्वर कहले, सारे धन संपत्ति, सोना, रूपा, हीरा, चांदी, पैसा कौड़ी, पहाड़, पर्वत, जंगल, जगड़, पशु पंछी तो सब मोर है। मोके भूख लगी तो मैं खुद खाबो, तो के का कर मांगी जाबो? हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, ईश्वर कहेला, तोर हृदय के मोके दे, तोर हृदय मोर मंदिर है के। तोर परमेश्वर के उपासना आराधना ही तोर जीवन के सबसे लक्ष्य है के जो परमेश्वर तक पहुंचे पड़ी। हालेलुया। ऐसा का है के, धन का है के, शोहरत का है के, नाम का है के, पहचान का है के? हालेलुया। बड़े बड़े फोर्स लगल है, गोली मार देते हैं, बड़े बड़े पुलिस तैनात है, गोली फायरिंग हुई जाती है, जेके मारे के रहू का आदमी कर खत्म। हालेलुया। बचे के जब तक परमेश्वर नहीं चाहिए, मनुष्य बचे के नामुमकिन है। हालेलुया। ईश्वर जब तक सुरक्षित नहीं करी, मनुष्य सुरक्षित रखे, लेकिन मनुष्य ईश्वर से भागत है, ईश्वर से दूर रहे। मनुष्य सोचे पैसा सुरक्षित करी, मनुष्य सोचे घर सुरक्षित करी। पिछले बार कही रहो, पांच तला ऊपरे करंट सा, पांच तला ऊपरे। हालेलुया। में नीचे घर, खपरा घर, माटी के घर में सांप ढुकेला, पांच तला के ऊपरे करंट साहब या मोटा। कृपा हो प्रभु कर की देखो आघात करे नहीं पर लग, तुरंत सांप धरुआ के बोला ना, सांप धरुआ पहुंच के नीचे उतरला, नीचे गवाही तो पांच पांच तला ऊपरे से सांप निकला। तो तोरे ना सोचा कि नीचे सांप है, ऊपरे नहीं रही, ऊपरे नहीं चढ़ी कही के। हालेलुया। कोई चीज हमरे के बचा के नहीं पारे, कोई चीज हमरे के छोड़ा के नहीं पारे, यीशु के सिवा, प्रभु यीशु मसीह के नाम के सिवा, मसीह के नाम के सिवा। मोर प्रिय भाई बहन, हालेलुया। आओ सब बन खड़ा हुई जा प्रभु के सामने, प्रभु के महिमा और बड़ाई और प्रभु के।